मेरा जीव आज बगिया गया है। जंगल भर को पूरा काट डाल रहे हैं, ओकर छाती ह जुड़ावत हे का? दई को बताना पड़ेगा। नहीं दई, मैं कथों पेड़ पौधा ला काट के पूरा जंगल साफ करके आई, एमन ला का निपोरा गड़त हे, वो अतके तारे वाला बूता दी बेरा थे का? जम्मो पेड़ पौधा ला तो कटवात हे, अच्छा साफ करात हे, त का निपोर बर स्कूल में ज्ञान देथे, वो पौधा लगाओ, पेड़ लगाओ, अपन दई के मुड़ी लगाओ। नहीं, नहीं, अपने बाबा पुरखा में एको ठन पेड़ पौधा लगाए हे का जिंदगी में? आई, पेड़ काटने चले हे लप्पर ह, चोट्टा तुमन के नाश हो जातिस। मैं तो कथों दई, जतका जंगल झाड़ी ल काटत हे ना, ओकरे घर में बेंदरा, भलवा, शेर ह जम्मो ह घुसरतिस दई। पेड़ पौधा ल काटत हे लपरही लपरहा होय, तुमन पटपटा के एक दिन रेंग दे हरे ऊपर में, तुहरो कोई भरोसा नहीं हे। हाँ, हाँ दई, इन लोग को अभी नहीं समझ आ रहा है ना, जब वो मरेंगे, सांस का बीमारी धरता है ना, तब एमन ला पेड़ पौधा सुरता आथे। नहीं वो दुनिया भर के बूता ह बगरे हे, ती देखत हस, लइका मन ला बढ़िया शिक्षा देतिस, आई बढ़िया तुकर देश विदेश में बढ़िया नाम कमातिस, त निपोर के मन ला बूता नहीं मिलत हे, पेड़ पौधा कटवावत हे, अपन दई मुड़ी कटवावत हे। जे दिन मरे के दिन आही ना दई, खटिया ला धरही ना, तई दिन समझ आही मन ला पेड़ पौधा के कीमत हा। नहीं वो, मैं कथों का निपोर बा हीरो हीरोइन बने हे, आई, ओ प्रमोशन आही तई टाइम में, ए दाई, हमर सपोर्ट करिहा, वो पिक्चर दई का, आई, पिक्चर ह बड़े के पेड़ पौधा ला बचाना जरूरी है। एक शब्द बोले में मन के मुड़ी ह पिरात हे। मैं तो कहूँ पहली लपरही लपरहा मन जेमन पेड़ पौधा कटात हे, उसको हटाना, तब हमारे पास आना कहूंगी।